बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. आमेन. सम्याच्या भडव्यांवर एक बरी खबर हडली आणि ती पवित्र आत्म्यावर विंकर बेस झाले. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे प्रियांका पूर्णतिका आता आणि आमच्या मरणाच्या कळी. आमेन. आबळे सोम्याचे साखर तुझ्या शुद्ध पदामुळे आमचे तैल जाऊन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे प्रियांका पूर्णतिका आता आणि आमच्या मरणाच्या कळी. आमेन. आणि देवस्वपूत मुनीस सलो आणि आमच्या नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. मागिया येसुमिया बरी खबर दिल्यावर तुझ्या कष्ट आणि जीवनपणाचा आनंद आम्ही पाहू शकतो. जी कृपा आमच्या अंतःकरणाने होत महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. देवा गेल्या बडव्या तुझ्या ताबेत म्हणजे ससनस विषय श्रेष्ठ बडव्या सा मिंगेली आमच्या सुजातांका देवसराच्या खोट्यापणाच्या तुम्ही देवतांका फरमावून म्हणा मिळाले मगता आणि तू या सर्गावरील पौरुषाच्या कुवार त्याच्या हेरापट्यात देवाच्या पदवे एमकडा लोटून उडे. आमेन. सतमानता देवा जेजू ख्रिस्ता आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे रास आमकां येव, तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुखासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुखासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुखासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या. एक घडी भोर सांगाता म्हणून आमचे माईक अनम्यूट कर. आम्ही थोडं वेळ 10 मिनिटां स्तुती करूया.
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Lord, thank hallelujah, you, Lord, thank hallelujah, you, Lord, thank hallelujah. you, thank you. God, Hallelujah. Shira la bara di God, bara Praise shira your la bara name, bara bara Jesus. bara. God, Mighty Lord, thank you, God. Jesus. Hallelujah, hallelujah, Ne hallelujah, na hallelujah, maga Hallelujah, बसांचे hallelujah, देणे hallelujah, आमका hallelujah, दीदेवा म्हणून hallelujah, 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 पवित्र अंचे देणे hallelujah, धर्मार्थ hallelujah, देणे hallelujah, काचे लागी hallelujah, hallelujah. आने उन Hallelujah, मग hallelujah, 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 त्यागी hallelujah. तो Jesus, दिता Jesus, ताचे Jesus, Jesus, परमणे Jesus, Jesus, ताचे मांडामुळे परमणे ताणे आमका दिल्या मिसावा परमणे तो पेट का दिता जिसोनी त्या मात देखो का जिसो रदात ताच्या का जिसो उनकी ताक जिसोनी रुपयाची ताक देणी जिसोनी आम्ही ताक. या वेळा लालेव Hallelujah, माझ्या hallelujah, हरी एका hallelujah, दिवसा माग्या सुम्या hallelujah, तुमका तुझ्या पवित्रत्म्याच्या देण्याने भर पवित्रत्म्याच्या देण्याने भर hallelujah, hallelujah, देण्याने भर hallelujah, पवित्रत्म्या hallelujah, hallelujah. भलवंतरण या Jesus, जमतेच्या देवनी Jesus, Jesus, पवित्रत्म्या Jesus, भलवंतरण Jesus. या तुझ्या भरक्यांच्या देवनी पवित्रत्म्या या हर एका Dunia भरक्यांचा argant स्पर्श katnia argant ka पवित्रत्म्या या surga हर एका argant भरक्यां तुझ्या तुझी argant katnia जिस argant अंदो जिस argant जिस पवित्र argant जिस पवित्रत्म्या argant जिस पवित्रत्म्या argant का कोळकर या महिमात भरक्यांची का जिस शीराला बारा argant बारा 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 दिबरा उन्नतात का दिबरा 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 सुन्नतात का दिबरा दिबरा सुन्नतात दिबरा का दिबरा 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 जोरसात दिबरा Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 hallelujah, ria, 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 hallelujah, ria, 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 hallelujah, ria. hallelujah, Upward, hallelujah, upward. hallelujah, hallelujah, Holy hallelujah, Spirit, hallelujah, come. hallelujah. Oh, Holy Spirit, come. Oh, Holy Spirit, come. Fill everyone. Fill everyone. Hallelujah, hallelujah, Anoint hallelujah, everyone. Oh, Holy hallelujah, Spirit. I hallelujah, plead hallelujah, in the hallelujah, mighty hallelujah, name hallelujah, of hallelujah, Jesus. I hallelujah, ask hallelujah, you, Holy hallelujah, Spirit. hallelujah, Lord hallelujah. Jesus told, in my name, whatever you ask, I will do it for you. Hallelujah, hallelujah, Jesus. Oh, Jesus, In the Jesus, name of Jesus, Jesus, I Jesus, ask you, Holy Jesus, Spirit, Jesus, anoint these Jesus, children, Jesus, anoint Jesus, these Jesus. children, anoint these Jesus, children. Jesus, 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 Hallelujah, Jesus. hallelujah, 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 Argant का hallelujah, जिस hallelujah, argant hallelujah, सुखलात का hallelujah. जिस उदित का जिस Jesus, Jesus, महिमात Jesus, का जिस Jesus, Jesus, रदात का Jesus, जिस Jesus, उन्नतात Jesus, Jesus, का Jesus, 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 Hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah, ria, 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 ria. hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, Jesus, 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 hallelujah, Jesus. hallelujah, Yeah, hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, Hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. hallelujah, Shira la bara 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 hallelujah, bara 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 bara. hallelujah, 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 hallelujah. Devori Yesu. देवर यीशु में यीशु हालेलुया हालेलुया Sarkar ji हालेलुया sarkar ka हालेलुया sarkar हालेलुया ka हालेलुया हालेलुया sarkar ka dunia argant हालेलुया ka रिया रिया sarkar रिया रिया argant रिया ka रिया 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 argant ka रिया sarkar argant ka bapa argant हालेलुया bapa argant हालेलुया bapa हालेलुया argant स्तुति ka स्तुति bapa स्तुति argant bapa argant bapa पदवी argant bapa पदवी argant पदवी bapa argant bapa हालेलुया रिया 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 शिरा बरा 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 रुदी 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 हालेलुया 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 Sarkar ji हालेलुया sarkar ji हालेलुया हालेलुया sarkar ji sarkar ji जेसु जेसु sarkar ji जेसु sarkar जेसु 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 ji sarkar ji हालेलुया sarkar हालेलुया ji हालेलुया sarkar ji हालेलुया हालेलुया sarkar ji हालेलुया sarkar हालेलुया हालेलुया जेसु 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 Sarkar जेसु ji जेसु sarkar ji जेसु जेसु sarkar ji जेसु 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 sarkar जेसु ji जेसु sarkar ji sarkar ji हालेलुया sarkar ji हालेलुया हालेलुया hallelujah हालेलुया हालेलुया hallelujah जेसु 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 hallelujah जेसु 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 hallelujah hallelujah हालेलुया hallelujah हालेलुया hallelujah हालेलुया हालेलुया hallelujah हालेलुया hallelujah हालेलुया hallelujah हालेलुया हालेलुया hallelujah हालेलुया hallelujah hallelujah हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus, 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 Jesus. Shira bara bara bara. hallelujah, Dibara hallelujah, dibara dibara hallelujah, dibara dibara. hallelujah, Rudi rudi hallelujah, rudi rudi hallelujah, rudi rudi hallelujah, rudi hallelujah, rudi rudi hallelujah, rudi. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus, hallelujah. Jesus. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Thank you, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah. Jesus. Thank you, Sargatu, Jesus. sargatu, Hallelujah, hallelujah, sargatu, hallelujah, hallelujah, sargatu, hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, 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 Jesus. Shira Kasme, bara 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 sargat, bara bara. kasme, sargat, kasargat, kasme, देवाच्या Otmya, पवित्रत्म्या आमचे amche, देव o, ये
देवाच्या पवित्रत्म्या आमचे देवाच्या पवित्रत्म्या आमचे देवानी आमचे देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देवनिये संज्ञा देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देवनिये संज्ञा आमचेर देवनिये गट्ट तळ्या माईक अनम्यूट करून गाया देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देवनिये पवित्रत्म्या आमचेर देवनिये देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देवनिये जेजू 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 पटाच्या एका साइडीन धूक असा तो पडल्या परिसता जेजू त्या व्यक्ती या गड्या आपडसा लालेन मागण्या ये पवित्रत्म्या आम्ही विनंती कर मागता लालेन मागता पवित्रत्म्या आमका तुझी गरज असा या समोरच्या दिवसा पवित्रत्म्या आमका तू जाय पवित्रत्म्या समोरच्या दिवसा तुझी गरज आमका असा ये पवित्रत्म्या जिसून बसयल्या आत्म्या समाधान देवको आमका जाणवाय देवको आमका सोलन करूको आम्ही कंच्या कष्टांत असा कंच्या आकांत असा त्या आकांतले आमका भायर काढूको आमका सारखे डिसिजन काढ घेवची कृपा मेळचे खातीर ये पवित्र आत्म्या आमका तुझी आज गरज असा ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या देवोनी आमची दुःखा पुसून आमची बेजाराई पैस करून तुझी आमची अस्ककाई पैस करून तुझे मागण्यान सोम्याचो अनुभव करून देव आमका तुये मागण्यान तुझो अनुभव आमका सोड देव ये पवित्र तुये मागण्यात आम्ही मागताना आम्ही खालते काळजान आम्ही खालती करूक आमका खालती करूक आमका बऱ्या मनाची करूक आमका मागण्याच्या स्पिरिटान बरोबर ये पवित्रत्म्या आमचे देवनिये पवित्रत्म्या आमचे देवनिये ये पवित्रत्म्या आमचे देवनिये शिरला बरा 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 दिबरा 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 हालेलुया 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 कडे फाटल्या साडीन कोणा एकाकडे दुःख असा जेजू त्या व्यक्तीक स्पर्श करण्याचा हालेलुया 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 एक घडी बहुत दळ्या आमच्या तंप्या दोन्ही हात आमच्या काळजाची दवरया Psalm 34:8 साका आणि पळया सर्वेस्पर कितलं बरं साका आणि पळया सर्वेस्पर कितलं बरं साका आणि पळया तुझो आणि मुझो सोमी कितलं बरं साका
आणि पळया त्या जेजूचो मोग या सोमाराच्या दिसा अनुभव करा. त्या जेजूचो मोग या सोमाराच्या दिसा आमच्या काळजांत वस्ती करू दे. त्या जेजूचो मोग आमकां आज वेडो घालू दे. वेडो घालू दे. आमच्या काळजांत आसलो खाली जागो जेजूच्या मोगान भरू दे. जेजूच्या मोगान भरू दे. कोणा एका व्यक्तीक पायाच्या मुखल्या सायडीन गांठीच्या दोंपराखंडीच्या सकयल मुखल्या सायडीन एक आड थंय दूख आसा. जेजू त्या व्यक्तीक आपण आसा. जेजूचो मोग कितलो वर्थ, कितलो वर्थ ताचो मोग. आज पक्षपात नासतना आजचो मोग म्हळ्यार तो मोग. तो मोग आमचो मोग मुखल्यान एक फाटल्यान एक तो मनशाचो मोग. मनशाचो मोग आमच्या मुडा वयर डिपेंड आसा. आमचो मूड बरो असल्यार आमचो मोगी रुचीक. आमचे मूड पाड असल्यार आमचो मोग आंबट जाता. आंबट जाता. आमकां बरें केल्यार आमचो मोग बरो. आमकां जाय जाल्लें करूं ना जाल्यार आमचो मोग कोडू. तो मनशाचो मोग. तो मनशाचो मोग. देवाचो मोग एकच लेख. जेजून क्रुसार दाखयल्लो मोग एकच लेख. आमी पातकी आसतनाय आमचे खातीर जीव दिल्लो तो मोग. आमी पातकी आसतनाय आमच्या आत्म्याक ताणेल्लो तो मोग. आमी पातकी आसतनाय आमकां सुटका दिल्लो तो मोग. तो मोग आमी आज अनुभव करेसाय. तो मोग आमच्या काळजांत निवास करून दी. तो मोग आमकां या संसारी मोगांतावन मेकळे करूं दी. तो मोग आमकां जेजू बरी मोग करूंक शिकोवन दी. मरिये बरी मोग करूंक शिकोवन दी. सांता भक्ता बरी मोग करूंक शिकोवन दी. तो मोग सगळ्यांक आपणावंक. सगळ्यांक आपणावंक. ज्या कोणे आमकां बरें केलां, ज्या कोणे आमकां वायट केलां, सगळ्यांक एकच रितीन आपणावंक. तो देवाचो मोग. तो देवाचो मोग. आनी देव आमचे तावन आशेता तसलोसो मोग. तसलोसो मोग. जुआंवचो पयलो पुस्तक देवाचें उतर म्हणटा 6 अध्यायान, जर दोळ्याक दिसता त्या भावाचो तू मोग करूंक शकनाय तर दोळ्याक दिसता त्या तुझ्या भणीचो, दोळ्याक दिसता त्या तुझ्या बापायचो, त्या तुझ्या आवयचो, त्या तुझ्या भयणीचो, त्या तुझ्या कलिकाचो, दोळ्याक दिसता त्या तुझ्या शेजाऱ्याचो, दोळ्याक दिसता त्या तुझ्या शेजारणीचो, दोळ्याक दिसता त्या तुझ्या इगर्जेंत आसच्या त्या फिरगसकाराचो,
जर तू मोग करूंक नाही तर दोळ्याक दिसना त्या देवाचो कसो मोग करशी. जेन्ना मदर तेरेझान तिचे एक स्टेटमेंट दिले, कशें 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 या कोटकारांचे घाईत दुखाय. तिने म्हणे, हांव त्या व्यक्ती थंय जेजूक पळयता, जेजूक पळयता. आज जेजू तुका आनी म्हाका तेंच करूंक आपयता. म्हज्या पेल्या थंय ताका पळय, जेजूक पळय, जेजूक पळय, जेजूक पळय. आज ती कृपा आमी मागया. जर आजुनी आमी या फावंड्याचेर सुकल्या तर मोगाच्या भावा, मोगाच्या भयणी, करेजमाक आनी 2 दीस उरले. जेजू तुका आपयते आसा. ह्या करेजमांत तुवें जेजूक अनुभव करूंक जाय. जेजू पयस ना. तुजे खातीर तुजो जेजू तुज्या त्या शेजारा थंय आसा ज्या कोणाक तू बोगसूंक तयार नाय. तुजे खातीर तो जेजू त्या तुज्या भावा लागीं आसा ज्या भावाक, ज्या भयणीक तू बोगसूंक तयार नाय. आज तो मोग हांवें आनी तुवें अनुभव करूचे. हरखां तुका जेजू, हरखां तुका जेजू, हरखां तुका जेजू. भोव मोगाळ बापा, आज तू आमकां वाट दाखय बापा. आज तुजो मोग आमी पेल्या थंय अनुभव करूंक, बोगसूंक या करेजमाच्या काळात, कृपेच्या काळाक आमी पांय दवरता आसतना आमी सारकी तयारी करूंक या 40 दिसांच्या या करेजमाच्या दिसांनी विशेष तरान आमचे परिवर्तन जावचे पासून आमकां वाट दाखय. आज आमकां तुज्या आशिर्वादांनी, आज आमकां तुज्या बेसावांनी तूं चलोवन व्हर. जेजूच्या पवित्र आनी बळवंत नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन. आयजाया 58:11 सर्वेस्पर तुमकां सदांच वाट दाखयतलो, सुखे खरडे भंय तुमकां धदोशी करतलो आनी तुमचे कुडीक घटाय दितलो. तुम्ही एका शिंपलेले भागीसारखे जातल्या, केदीच सुकून आसना तसले जरीसारखे. आयजाया 58:11 सर्वेस्पर तुमकां सदांच वाट दाखयतलो, सुखे खरडे भंय तुमकां धदोशी करतलो आनी तुमचे कुडीक घटाय दितलो. तुम्ही एका शिंपलेले भागीसारखे जातल्या, केदीच सुकून आसना तसले जरीसारखे. आयजाया 58:11 सर्वेस्पर तुमकां सदांच वाट दाखयतलो, सुखे खरडे भंय तुमकां धदोशी करतलो आनी कुडीक घटाय दितलो. तुम्ही एका शिंपलेले भागीसारखे जातल्या, केदीच सुकून आसना तसले जरीसारखे. नमान मरिये, कृपेन भरले, स्वामी तुझे सुबह आसा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या दुसऱ्या कडे विशेष हर एक आमची लीगल इश्यूज, जाग्याचे समस्ये, विजाचे डॉक्युमेंट्साचे समस्ये, कोण एम्प्लॉयर केस केला जाऊन बरोबर, कोण नाव पाड केला, पैसे खाण घेऊन दावल्यात खंयचे जाऊन पुरो हर एका दीस म्हणल्या परी गव्हर्नमेंट ऑफिसाचे चक्कर मारणं साय कितेच वाट दिसतात ना. घर बांदूक पैसे दिले, या बिल्डिंग किते खंयच्या की कारणां पैसे दिले, आज तो व्यक्ती दिव ना म्हणते असा, या काम करतात ना, सगळे समाजात समर्पण दिव्या. वर्सा तावन सोलनाची कोर्टाचे केस भेटन दिव्या आणि मागया या हर एक तावन या केसीतान सुटका मेळच्या पासून सगळे केस कोर्टाच्या भायरीस इत्यर्थ जावच्या पासून, सगळे क्लियर जावच्या पासून
जेजूच्या नावान हे उतर सांगा त्यामुळे रिपीट करूया. जरमया 1:19 ती सगळी तुझे विरोध जुसली की ते सुटके वरचे नाच की त्या तुका निवारो हांव तुझे सवयांसा तो सगळेश्वर. जरमया 1:19 ती तुझे विरोध जुसली की ते सुटके सहित तुझे नाच की त्या तुका निवारो हांव तुझे सवयांसा प्ले तो सर्वेश्वर. जरमया 1:19 ती सगळी तुझे विरोध जुसली की तुझे सहित तुझे नाच त्या तुका निवारो हांव तुझे सवयांसा नमान मरिये कुर्पेन भरले समृद्धी सगळ्यांचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. कोणाक तकलेच्या एका साइडीन कठीण तो पुरल्या परी जाता जांग प्रो तू ते पडलंय तुका ते ब्लड क्लॉट या किती जाल्ले त्यातलं ती दुःख वैरता जांग प्रो जेजू तुका आपण जा जेजू तुका स्पर्श करण्याचा या तिसऱ्या कणान मागे विषयी कितले जण काम नसतात विजाच्या समस्या नसतात विजा अप्लाय केल्या अप्रुव्हल पासून वेट करण्यासाठी कंचे मायग्रेशनचे डॉक्युमेंट किती समस्या झाला म्हणा कंचे डॉक्युमेंट मिसिंग असा म्हणा कोणाचे जांग पुरो एज्युकेशन व्हेरिफिकेशन जावं कसा इक्वलन्सी जावं कसा जावना अडखळे असतात लास्ट डेट लागी येते असा सगळे सुम्याच्या तन भेटून दिव्या आमच्या देवाक असा जाल्ले की ते आम्ही ताचेर भरवसो दवर जाय आम्ही ताका घट्ट धरी जाय आज मागया कितले जण काम नसताना कसं नसता टर्मिनेशन मिळणार आता जांग प्रो नोटीस पिरियड कंप्लीट जाते ते दुसरे काम मिळवना दुसऱ्या एम्प्लॉयर एक सोडून कसा समर्पण दिव्या कितले जण जांग प्रो कोणे तांकां फसयला तांकां सोम्याच्या तन भेटून दिव्या कितले जाण फायनान्शियल प्रॉब्लेम आसात त्या प्रॉब्लेमांतून भायर येतात ना एक जाल्यार उपरांत आनी एक समस्या भेटून दिव्या कोण तांचे खुद्दचे घर खाणे कशे येतात प्रॉपर्टी स्वते आसात कोण तांची प्रॉपर्टी विकूंक ट्राय करनासात सगळ्यांक त्या सोम्याच्या हातान समर्पण दिव्या सांगा त्या मेळून हे उत्तर 3 पटी क्लेम करूया जोब 42:2 तू सगळे करूंक शकता कांयच सांजे नाही जोब 42:2 तू सगळे करूंक शकता आणि तुका कांयच असाध्य नाही जोब 42:2 तू सगळे करूंक शकता कांयच असाध्य नाही म्हणून हांव जाणा नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्यांचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू या चौथ्या कणान समर्पण दिव्या सगळ्या पिढे असतात जाता जाल्यार आम्ही दिंबेर पडया याले कितले जण पिढे असतात माग्या कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर एड्स डायबिटीस विंगड पीसीओडी समस्या गाल ब्लडर समस्या युरिनरी इन्फेक्शन आडोरा म्हणल्या भुरग्याक समर्पण दिव्या तापान कष्ट नसा पेद्रूच्या घरा गेल्लो जेजू पेद्रूची सासू माय तापान वळवळताली जेजून तिका हातन तिका उठयले ती कंप्लीटली तापात हांव तिका सुटका मेळ्ळी आज तिस्स सकत त्या भुरग्याक ते वळून येवन दी लारिंगो मलेशिया पिडेन कस्टनच्या एडन म्हणल्या भुरग्याक कितल्या जणांचे गायक कोण जायना गॅंग्रीन जाला पायांच्यो गांठी जाल्ल्यात ब्रीदिंग डिफिकल्टी नर्व्सचे इश्यू शिरांचे प्रॉब्लेम दोळ्यांचे प्रॉब्लेम सगळ्या सोम्याच्या भेटून दिव्या कितले जाण हॉस्पिटलांत असतात आयसीयूंत असतात व्हेंटिलेटर असतात कोणाक सर्जरी करचे म्हणा फादर नेल्सन डिसोजा समर्पण दिव्या मागे विशेष तरान तो पडून ताका पाय एक दुख असा सूज जाल्या डॉक्टरान सांगला काहीच समस्या ना म्हणून पण जाल्यार ते पडापड आसा
सोम्याची गुण कचे सकत देवन येवंदी कंप्लीटली जेजूच्या पवित्र आमूलिक रक्ताच्या बळान जेजूच्या नावांच्या बळान ते सगळे दुःख पैसा जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे जेजूच्या कुर्सामळा वचून पडदे सुनीत म्हणल्या बाबाक समर्पण दिवया आयसीयून तसा व्हेंटिलेटर असा विशेष समाजात समर्पण दिवया ताजे वायटल्स स्टेबल जावचे पासत कितले जणांची सर्जरी जाल्या रिकवरी जावचे पासत मागून आसात लुसिटा आनी तशेंच स्मिताक समर्पण दिवया ताजे सगळे काही गुण जावं दे कंप्लीट रिकवरी जेजूच्या नावान जावं दे जेजूच्या नावान जेजूच्या उतरांच्या बळान जावं दे हार्टाचे इश्यूज जेजू स्पर्श करून दे हार्टात असलेले ब्लॉक जेजू भरून दे कितल्यानी इन्फेक्शन आसा हार्ट लंग्स इन्फेक्शन जेजूच्या नावान ह्या प्रॉब्लेम येता सुटका मेळचे पासून भुरगीं तेदल्या सीक पडटात सोम्याच्या तारा भेटोवन दिवया आर्थरायटीस ब्लीडिंग रावना पिरियड्स वेळार कठीण त्रास जावचे सगळ्यात आंग दुख ताप हेडेक सगळ्यांचे पोटान दुख जेजूच्या नावान आस्ता ते कंप्लीटली रावून दे सगळे नॉर्मल जावं दे पिरियड्स नॉर्मल जावं दे जेजूच्या नावान जेजूच्या नावान जेजूच्या नावान सायकॅट्रिक इश्यूज असतात ते आसात जेजू तांकां स्पर्श करूं दे डिमेन्शिया पिडेन कस्तोंच्या हर एकल्या समर्पण दिवया एक्झिमा पिडेन कस्तोंच्या समाजात समर्पण दिवया सगळ्या पिडेस्तांक समर्पण दिव सांगाता म्हणून येऊ तर 3 पोटी घट्ट तळ्यान क्लेम करया साम 41:3 तो पिडेन पडो अंतुलरा सर्वस्वतः आधार देता अजे पिडेंतलो काडून तू ताका भलायकी दिता साम 41:3 तो पिडेन पडो अंतुलरा सर्वस्वतः आधार देता पिडेंतलो काडून तू ताका भलायकी दिता साम 41:3 तो पिडेन पडो अंतुलरा सर्वस्वतः आधार देता अजे पिडेंतलो काडून तू ताका भलायकी दिता नवान मरिये कृपेन बरले सुमत येसुवासा श्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आमच्या दोन्ही हात बार्या माग्या आमच्या भुरग्यांक समर्पण दिवन आमच्या भुरग्यांक पवित्रत्म्यान भर बाप्पा म्हणून माग्या आमची भुरगीं पवित्रत्म्यान भरून दी आ दिसांनी एग्जाम प्रिपेअर करण्यासात फायनल एग्जाम बोर्ड एग्जाम विशेष सरान भियान आसात खंयचे क्वेश्चन येता खंयचे उडा असेना कोणाकडे इसर कळीत ना आज विशेष सोम्याच्या भेटून कितली भुरगीं कन्फ्युजन आसात सारकें डिसायड करूंक जायना लाईफ पार्टनर डिसायड करूंक जायना कितल्यान प्राइज ते आसा सैरीक मेळतात ना प्राय उतरून गेल्या सोम्याच्या तान भेटून दिवया आमच्या सोम्याक वेळ उतरून असना आमचो सोमी आज काल फाल्या एकच सेम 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 अल्फा आणि ओमेगा जाल्लो सोमी तांच्या जिवितान कितें उतरून गेला ते सगळे सारखे करतलो त्या सोम्याक असा जाले कितेंच ना जेरेमिया 32:27 हांव सरेस्पर सगळ्या मनशाक कळसो देव म्हाका कितें असाध्य म्हाका कितें असाध्य म्हाका कितें असाध्य त्या सोम्याक कितें असाध्य कितेंच असाध्य म्हणले ना त्या सोम्याक मेल्ल्या लाजराक जीव केल्लो तो देव आज त्या भुरग्यांच्या जिवितान जे कितें उतरून गेला
सगळे समाप्त करू दे, क्लिअर करू दे. आज विशेष कितली युवा जण परगावाक ट्राय करनासत, कामाक ट्राय करनासत, सोम्याच्या हातान भेटून दिव्या. कितली भुरगीं आणि युवा जणां आज विंगड आतकाच्या गुलामपणासून पडल्या, एडिक्शनासून पडल्यात, विशेष तांकां सोम्याच्या हातान भेटून दिव्या. वाईट संगतपणा असल्याक समर्पण दिव्या. कोणाक पियार जावना, वर्क परमिटाक राखून आसात, वर्क परमिट रिन्यू जावना, भेटून दिव्या तांकां सोम्याच्या हातान. आमच्या जिवितांत आमी निट्ट वाटेर वचूंक आसा, सोम्याची वाट आमी धरूंक आसा. थोड्या फावटी आमची वाट जायना म्हणून वायट वाटेक वचून करचे नाका. सीधा वाट. सोम्याची खुशी असल्यार जाता. सोम्याची खुशी ना ताचे वर्ते सोमी दिता. त्या देखून त्या सोम्याक अर्घ दिव्या. आमच्या जिवितांत थोड्यो वस्तू जायनात, त्या देखून ताका अर्घ दिवचे. कित्याक हर एकांत ती ताची खुशी आसा आनी जावचें सगळें बऱ्याकच जाता. हांव ह्या विशयान म्हजेच एक टेस्टमनी मुखल्या दिसांनी हांव दिता. फुरसत मेळ्ळ्यार, टायम मेळ्ळ्यार, पवित्रत्म्यान इन्स्पायर केल्यार खंडी जावन हांव दिता. आज विशेष रात सगळ्या भुरग्यांच्यो गरजो समर्पण दिव्या. आज बाप्पा आमच्या भुरग्यांक जणवायेन भरून मागया. बाप्पा तशेंच समर्पण दिता बाप्पा ही सगळी मागण्या समज आमचे सगळे टीम तुझ्या पवित्रत्म्यान भर. आमकां सोलन भर, आमकां जणवायेन सोलन भर, तुज्या देण्यांनी सोलन भर. सगळी तुजी देणी आमी तुज्या महिमे पद्दत यूज करूं. आज आमकां सोलन भर, आज आमकां सोलन भर. आमच्या खातीर न्ही, आमी ल्हान जायचे सोम्या, पूण तूं उंच उबारलो जायचे. तुका जावं महिमा, तुका जावं स्तुती, तुका जावं आराधन. आमेन, आमेन, आमेन. सांगात मेळून हे उतर 5 पटी घट्ट तरान क्लेम करया. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो, धरून जायती वाट दाखयतलो, तुजे धरून तुका बोध दितलो. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो, धरून जायती वाट दाखयतलो, तुजे दोळे तुजे धरून तुका बोध दितलो. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो, धरून जायती वाट दाखयतलो, तुजे दोळे तुजे धरून तुका बोध दितलो. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो, धरून जायती वाट दाखयतलो, म्हजे दोळे तुजे धरून तुका बोध दितलो. 32:8 हांव तुका शिकवण दितलो, धरून जायती वाट दाखयतलो, तुजे दोळे तुजे धरून तुका बोध दितलो. मान मरिये कृपेन भरले, समेत तुजे सवय आसा, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुज्या कुशीचें फळ जेजू. हालेलुया, हालेलुया, Wilfred Lobo, Vegas Lavita, Julia D'Souza, SM Fernandez, Florencia, Cyril de Souza, Susan Rodriguez, Hallelujah, Hallelujah, Anita Shah, Julian Mascarenas, Max Pereira, Hallelujah, Hallelujah, Pinto, San Martis, Maria Lobo, Hallelujah, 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 Lily Furtado, Sabina Fernandez, Michael, Hallelujah, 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 Asha, Rani, Adora, Fernandez, Gita, Hallelujah, Aaron, Hallelujah, Divya, Ronnie, Hallelujah, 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 Henry, Margaret, Winston, Milburn, Joyce, Michael, Lucita, Agnello, Ruth, Reese, Greater Susa, Nancy Lobo, Hallelujah, hallelujah, Daryl, hallelujah, Divya, hallelujah, hallelujah. Jane, Anora, Benedicta, Andy, Genesis, Ajisha, Hallelujah, Cinderella, James, hallelujah, Juliet, Nishma, Hallelujah, Hallelujah, Sian, Siona, hallelujah. Juliet, Stephanie, Jason, Stephen, Hallelujah, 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 Kishore, Vida, Calvin, Kathleen, Lina, Lancy, Anita, Ashlyn, Hallelujah, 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 Larissa, Jyoti, Ligori, Joyston, Lina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lina Vaz, Maria Ferrao, Nisha, Lenore, Lenwell, Lawrence, Torin, Pradeep, Batista, Praveen, Priya, Anil, Agnello, Raina, Gianna, Janik, Vijay, Rina, Algar, Rina, Arun, Teresa, Kashmir, Traver, Rina, Algar, Gilbert, Rita D'Souza, Sylvia, Sansia, Aaron, Austin, Veronica Castellino, Rina, Sam, Veet, Savita, Anil, Gloria, Hallelujah, Hallelujah,
हालेलुया हालेलुया देवा या हर एका तुझ्या भुरग्यांक आज शेदा स्वागत आयचे सतानी अनुभव करू तुझा मग अंतरे जेवको तुझा मग तांका आज सलग बदली आज त्यांच्या जीविताच्या आशीर्वाद घाल बाईक भितर वेतना त्यांच्या सनात तांका सलग बरो हर एका त्यांच्या कामाचे तुझे आशीर्वाद देवोनी तुझ्या पवित्रपणे बळवून नावान मागता बापा आमेन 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 सांगा मला म्हणूया उघडा असतोवर ये बहुदया कार्य आधार मगुल्लो तुझे मध्यस्थुल्लो कोणपुणीचे मोतकळा सांगेल्लो म्हणकेली हे पातीने दैकान तुझे कडे आणि इखंतीस तुझे मुखार रवता मनी सल्ल्या देव तुझे माई जेव्हा तिरस्कार करिनाका तुझे काकुल तुझे मागणे आणि हाव मागतांते मकाती नमान मरिये कृपेन भरले सुमित येसुवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू प्रिय देवाचे मय प्रियंकातील अधिकारात आणि आमच्या वचनाच्या वेळा आमेन महिमा बाप्पा कानी पुता कानी पवित्र म्या शादी तो साथ सदा सर्वदा आमेन प्रेज द लॉर्ड Yes. देव तुमका हर एक लायसोयस आशीर्वादाने बेस्ट हवाने कृपेन बरदी विशेष तरानं कोणा तुमका टेस्टमनी धाडून कसा पेटिशनां धाडून कसा तुम 9900332411 या नंबराचे दांडिया कोणी या नंबराक डायरेक्ट फोनार कॉल करनाकात कॉल करून या मेसेज करून कसा व्हॉट्सअपाचेर मेसेज करा त्यामुळे हांवें अशें कॅनडा म्हाका तुमचो डायरेक्ट कॉल उखलूंक जायना तुम्ही व्हॉट्सअपाचेर म्हाका कॉल करात त्या देखून 9900332411 या नंबराक तुमची मेसेज धाडिया तशेंच काल तुम्ही 6 जणांनी या जमतीच्या इराद्यापासून तू एक कोंत तेर्स भेटयला परत आज एक कोंत तेर्स आम्ही भेटूया कितले जण गरजे होता आसात मगाच्यान तांकां आमच्या मागण्याची गरज आसा आम्ही एक कोंत तेर्स भेटोवन आम्ही तांच्या गरजांक खंडी जावन पावता एक कोंत तेर्स तांच्या जिवितांत वरती अजापा मिलाग्र करूंक शकता त्या देखून एक कोंत तेर्स आज भेटाया सुखोन आसतना आणि देवाचो अनुभव आमी जाणून घेया देव तुमकां हर एक लायसो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन भरूं दी गॉड ब्लेस यू Praise the Lord. Praise the Lord. God bless you, brother. Thank you, brother.